सब्सक्राइब कीजिए यूट्यूब चैनल को और दबाइए इस घंटे को ताकि आपको मिल सके हमारा लेटेस्ट वीडियो सबसे पहले। और ये बिल्कुल फ्री है। मिथिला म्यूजिक फिल्म्स के प्रस्तुति। हम विनोद यादव व्यास दुदई जिला कुशीनगर से भोजपुरिया समाज में अपना माई के वियोग में कुछ भजन गावतनी, जेकि हम आशा न पूर्ण विश्वास करतनी जे रोवा लोग इनके प्यार ढेर सारा मिले। बहुत याद आवेला माई के दुलार हो, बहुत याद आवेला माई के दुलार हो। सरस्वती पूजा के दिन, सरस्वती पूजा के दिन गईली स्वर्गधाम। बहुत याद आवेला माई के दुलार हो, बहुत याद आवेला माई के दुलार हो। चौबीस जनवरी रहे 2018, ओ 24 जनवरी रहे 2018। दिन के समैया में माई तेजली परान, दिन बुधवार के, दिन बुधवार के छोड़ी दिहली साथ। बहुत याद आवेला माई के दुलार हो, बहुत याद आवेला माई के दुलार हो। माई के गोदिया में मिलल सुख आराम, ओ माई के गोदिया में मिलल सुख आराम। माई शब्द बाटे जग में सबसे महान, माई के चरण में बाटे, माई के चरण में बाटे देखी चारों धाम। बहुत याद आवेला माई के दुलार हो, बहुत याद आवेला माई के दुलार हो। अंगूरी धरा के माई चले के सिखवली, ओ अंगूरी धरा के माई
चले के सिखवली दूधावा पिया के हमारा के जियवली कहले विनोद हमके कहले विनोद हमके दिहलू विसार बहुत याद आवेला माई के दुलार हो बहुत याद आवेला माई के दुलार हो सरस्वती पूजा के दिन सरस्वती पूजा के दिन गईली स्वर्गदान बहुत याद आवेला माई के दुलार हो बहुत याद आवेला माई के दुलार